दाई ददा अउ लइका पिचका चलव आरा पारा, दाई ददा अउ लइका पिचका चलव आरा पारा, मीठा मीठा खाबो सुग्घर अउ खाबो। संगवारी हो, अभी हवन कुंड के निर्माण के तैयारी चलत हे, आप मन देख सकत हो। त संगवारी हो, चलथन देखथन, मोर संगवारी मन ह रंगोली बनावत हवे। देखो मस्त दिखत हवे, एती देखो ना। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल लल्ली सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करत हूँ सब स्वस्थ मस्त खुश हो अउ हमू ठीक हवन। नहीं तो संगवारी हो, आज हरे हुमन, तो चलो चलथन देखथन का का तैयारी चलत हवे हमर घर पास। ठीक है, तो बने रहो व्लॉग में, चलो चलथन। तो संगवारी हो, ये दे पूड़ी रोटी बनत हे। ये रूपाली, काय करत हस? हवन में चढ़ाने के लिए पूरी रोटी बना रहे थे। चलो चलथन, ये दे हवन बर तैयारी होवत हवे। महाराज जी, का है, का बोलथे? चल। और कुछ मिलाना है? सांखला। सुन ना गा। हाँ, कुचर, कुचर। तो संगवारी हो, अभी आप मन देख सकत हो, पूरा तैयारी चलत हवे हवन के। ठीक है। तो संगवारी हो, ये दे रूपाली ह रोटी सेकत हवे एती, अउ एती हमन ह खीर मढ़ाए हवन, अउ बाहर ला भी दिखा देथों आप मन ला। यहाँ देखो, भंडारा चलत हवे, भंडारा बर पूरा रोटी बनई चलत हे। अउ हाँ, ले बने, चलो। ओके, एला पहले मेल ना। मेल ना भाई, तानी एक संग हटा लो, ऐसे का। बोला जा। नान चीज बना है दीदी, है रोटी ये दे। ऐसे मतलब सिंपली जैसने बोलता तैसने बोले करता, राम, ठीक है? कैसे फूलत हे देख, अच्छा फूलत ना? हाँ। ये दे पलक के रोटी फूलत हे। तो रांधो का बेटा? नहीं, पाएगा मजाक कर। देखो, तीन देखो, मैं मांजत धोत हूँ सबला। हाँ। कोई बस में लागी कुछ करे नहीं। तो संगवारी हो, अभी ये दे थोड़ा सा बस बचे हे रोटी ह, ओकर बाद जस्ट ये दे रोटी बनत हे। कोन बनावत हे? ललिता दीदी अउ रूपाली दीदी। हाँ। वो हाँसत हे। तो संगवारी हो, ये दे अभी पापड़ तलत हावे। रितिका, कच्चा पापड़, पक्का पापड़ बोल तो। काबर? ले रूपाली, ते बोल। पहली बोलता है, कच्चा पापड़, पक्का पापड़। बस, हो गई। दाई ददा अउ लइका पिचका चलव आरा पारा, दाई ददा अउ लइका पिचका चलव आरा पारा, मीठा मीठा खाबो सुग्घर अउ खाबो सिंगाड़ा, ए मोर दाई के, महमाई के, मोर शीतला दाई। स्वाहा। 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 देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। सब परेशान, धुआं इतना ज्यादा। हर तरफ धुआं ही धुआं। बोल गुरुआ भगवान की जय।